गाँव के गुजरिया पोछन लागे, कैसे बनवा में आया, कैसे बनवा में आया भवन त्यागी, कैसे बनवा में आया भवन त्यागी। अरे गाँव के गुजरिया पोछन लागे, कैसे बनवा में आया भवन त्यागी, कैसे बनवा में आया भवन त्यागी। कैसन निरमोहिया तोहर महतारी, कैसन निरमोहिया तोहर बाप महतारी। सुघर सुगनवा के घर से निकाली, सुघर सुगनवा के घर से निकाली। अरे अखियन से असुआ ढूढ़न लागी, अरे अखियन से असुआ ढूढ़न लागी। कैसे बनवा में आया भवन त्यागी, कैसे